రాక్షసులు నమ్మిన కొద్ది పిల్లలకు వస్తూ ఉంటాయి ఆ శక్తులు వస్తూ ఉంటాయి పెట్టినట్టు రోజు కలిపి పెట్టే మళ్ళీ పొద్దున అందియాలి కదా श्री महालक्ष्मी स्मः श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा श्रीगिरिलयां रामया सर्वमङ्गला श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा जगमुल सिरुनगमुल परिपालिंचे जननी अभयमुननु कनिकरमुन कापाडे जननी मनसे नीवसमय स्मरणे नीमयमय मायनि वरप्रियवि परमेश्वरि मंगलदायिनि श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा श्रीनिलया विरामया सर्वमंगला अंदरिकन्ना चक्कनि तल्लि चंद्रहारति अंदाले तलकुल कलना ज्योति कर्पूरहारति सकल विगुण शाश्वत मंगलदायिनि श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा श्रीगिरिनिलया विरामया सर्वमंगला श्री दुर्गा माता की जय श्री भवानी माता की जय श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी श्री महाचंडी देवता महानंद पुष्पार्घ्य नमस्करोमि।